అందరికీ నమస్కారం మీరు చూస్తున్న రావిపాటి సాయిబర్ శర్మ యూట్యూబ్ ఛానల్ని ప్రతిరోజు శ్రీ అన్నపూర్ణాదేవిని శ్రద్ధలతో కొలిస్తే జీవితంలో అన్నపానీయాలకు ఉండదు శ్రీ అన్నపూర్ణాస్తకం ఎంతో మహిమాన్వితమైన స్తోత్రం రోజుల్లో కనీసం ఒకసారైనా ఈ స్తోత్రం పఠించాలి లేదా విన్న శ్రీ అన్నపూర్ణాదేవి అనుగ్రహం వలనే మనకు అన్నపానీయాలు లభిస్తాయి ఇవే కాక జానాన్ని వైరాగ్యాన్ని కూడా ప్రసాదిస్తుంది తల్లి అందుకే తప్పకుండా శ్రీ అన్నపూర్ణాష్టకం భక్తి శ్రద్ధలతో పఠించాలి లేదా వినాలి కాబట్టి మీ అందరి కోసం ఈ వీడియోలో శ్రీ సౌందర్య నిత్యానందకరీ వరభయకరీ సౌందర్యరత్నాకరికి దోష పావనకరి ప్రత్యత్యమాహేశ్వరి పలేయాచలవంశావకరి కాశీపురాదీశ్వరీ బిక్షాం దేహీ కృపవలంబ కరి మాతాన్న పూర్ణేశ్వరీ నానా రత్న విచిత్ర భూషణ కరి హేమాంబాంబరీ ముక్తారీంబమానసవి జకుంభాంతరీ కాశీరాఘరు వాసిచిరా కశీపురాదీశ్వరీ बिक्षां देहि कृपावलम्ब करि मातान्नपूर्णेश्वरि योगानन्दकरिपुक्षै करि धर्मैकनिष्ठ करि चन्दर्का न लभा समानलहरि त्रैलोक्य रक्षा सर्वे श्रेया खरीत पप फल करी काशी पुरादीश्वरी बिच्छान्देहि कुपावलंबन करी माता अन्नपूर्णाेश्वरी कैलासाचल कंदलाय करी गोरी हेमाखंकारी कुमारी निगमाद्ध गोशर करी होङ्कारभीक्षाचरि मोक्षद्वारकवाटपाटन करि काशीपुरादीश्वरि भीक्षान् देहि कृपावलम्बन करि मातान्नपूर्णेश्वरि दुश्या दुष्यविभूतिवाहन लीला लीलानाटकसूत्रखेलनकरि विज्ञानधिपाङ्कुरि श्रीविश्वेशमनः प्रसादनकरि काशीपुराधीश्वरि विच्यान्देहि कृपावलम्बनकरि मातान्नपूर्णेश्वरि आदिच्यान्तसमस्तवनकरि चम्बुप्प्ये शाङ्करि काश्मीरातिपुरेश्वरि तिनयनि విశ్వేశ్వర శర్వరి సగద్వాడ కవాట పవన కరి కాశీపురాధీరి భిక్షా దేహీ కృపవలంబన కరి मातान्नपूर्णेश्वरि उर्वी सर्वजनेश्वरि जयकरि माता कुपासागरी नारी नीलसमानकुण्टलधरि नित्याेश्वरी साक्षान्मोक्षकरि सदा शुभकरि काशीपुराधीश्वरी भीक्षां देहि कुपावलम्भनकरि मातान्नपूर्णेश्वरी देवी सर्वविचित्ररत्नरचिता दाक्षायणी सुन्दरी वामस्वादुपयोधरापियकरी सौभाग्यमाहेश्वरी पत्ताभिष्टकरि सदाशुभकरि काशीपुराधीश्वरि भीक्षां देहि कृपावलम्बनकरि मातान्नपूर्णेश्वरि चन्द्रार्कान्नलकोटिकोटिसदृशा चन्द्रांशुबिम्बाभरि चन्द्रार्काग्निसमानकुण्डलधरि चन्द्रार्कवन्येश्वरि मूला पुस्तकपाशाङ्कुशधरि काशीपुराधीश्वरि भीक्षां देहि कृपावलम्बनकरि मातान्न पूर्णेश्वरि चत्रत्तानकरि महाभयहरि माता कुपासागरि सर्वानन्दकरि सदाशिवकरि विश्वेश्वरि श्रीधरि दक्षाकन्दकरि निरामय करि काशीपुराधीश्वरि भीक्षा देहे कृपावलम्बनकरि मातान्नपूर्णेश्वरि अनपूणे सदा पूणे शंकर प्यानवल्लभे जान वैराग्य सिच्छद्धम बिच्छाम देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्ता च सदेशो भवन्नत्यम्